मुख्यमंत्री भूपेश बघेल के कहना हवे कि एग्जिट पोल के आंकड़ा ले कांग्रेस के सरकार बने के संभावना बहुत ज्यादा मजबूत हो गया हवे और पूर्ण बहुमत के साथ सरकार बने के उम्मीद घलो जताइन हवे। मुख्यमंत्री भूपेश बघेल के कहना है कि प्रदेश में एग्जिट पोल में ज्यादातर एजेंसी डहार ले कांग्रेस की दोबारा सरकार बने के संभावना बताए गए हे। हालांकि मुख्यमंत्री के कहना रहिसे कि एग्जिट पोल में कांग्रेस ला 55 से 60 सीट के ही आधार पे आंकड़ा दिखाया जात हे, लेकिन उनकर मानना है कि ये आंकड़ा 70 और 75 सीट तक भी जा सकत हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल के कहना रहिसे कि कांग्रेस सरकार के कामकाज के सेती ग्रामीण क्षेत्र में किसान, मजदूर, आदिवासी, महिला, बेरोजगार, हर वर्ग के मतदाता ह बहुत विश्वास के साथ में कांग्रेस के पक्ष में मतदान करे हे। एखर सेती ही एग्जिट पोल में कांग्रेस के पक्ष में ही हर एजेंसी के परिणाम के संकेत मिलत हे। उनकर कहना रहिसे कि छत्तीसगढ़ के अलावा मध्य प्रदेश, राजस्थान, तेलंगाना में भी कांग्रेस के ही सरकार बने के बहुत ज्यादा संभावना हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।